साथियों अभी हम बानी धर्मसती बाजार में, और धर्मसती बाजार में जहां मुर्गा मछली मिलेला ओकर ठीक बगल में बा शांति मार्ट। और वो लोग देखा तानी जेपी मोबाइल रिपेयरिंग हब। यहाँ पर मशीन द्वारा मोबाइल रिपेयरिंग होएला, मोबाइल बनेला, कवर ब्लूटूथ सारा चीज अवेलेबल बा। ये दुकान थोड़ा अंदर पड़ेला, ऐसे लोग के दिक्कत होएला तो हम दिखा दे के चाहतानी कि अंदर में मोबाइल के दुकान बा, नेशनल हार्डवेयर बा, कपड़ा के दुकान बा, सारा चीज यहाँ पर बा। बहुत अच्छा। तो चलिए अभी हम मिलवाए के चाहतानी जेकर दुकान बाटे जेपी भैया के, तो वहां के चेहरा हम दिखाएं।